لسالم بسعيد بالراعي العفاري. ये हट वो पकड़े तो पियो ठीक है तो सुञाण करे उठ पकड़ींदा पिया हाय सीरियो अस्सलाम वालेकुम दोस्तों के डालन ठीक ठाक फिट फाट मां तव्हांजी पंहिंजो नज़ीर अहमद तव्हांजी यूट्यूब चैनल नज़ीर सिंधी ऐं फेसबुक ए नज़ीर सिंधी आज जो व्यू तव्हांखे माशाल्लाह एक बेहतरीन खूबसूरत ॾेखारींदासीं उठनि जे मुताबिक़ रोट गाह खाईंदा सवेर जो वियासीं हाणे मोटी आया आहिनि वापसि गाह खाईंदा पिया हिननि जी सुभाणे रेस थींदी अॼु 3 उठ विया आहिनि हिकिड़ा उन्हनि जी तव्हांखे इनशाला कोशिशि करे रेस ॾेखारींदासीं त वीडियो असांखे एंड तक ॾिजो लाज़िम दुबई में उठनि जी रेस कीअं थींदी आहे ठीकु आहे दोस्तों ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल खे नज़ीर सिंधी यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कजो तव्हांजी महिरबानी थींदी उमेद कंदा ठीकु ठाक आहे जुमे जो ॾींहुं आहे तमामु दोस्तनि खे त असांखे जुमो मुबारक ठीकु आहे इनशाला अॻे तव्हांखे ॾेखारींदासीं عودتنا بالتهديد والفلوس لمالك الواري ومن قدم الواري سالم بسعيد الراعي توقيت الثانية تهانينا لسالم بسعيد بالراعي العفاري. بسم الله الرحمن الرحيم على بركة الله نستعين أيها الحول الكريم متابعين الكرام في كل مكان. هكذا التحديات هكذا الانطلاقات هكذا هي المنافسات ما بين هذه الأسماء سن الحقائق سن المفاجآت وشارة الديوان الأولى. مشاهدين الأعزاء متابعين الكرام بعدما जी दोस्तों ये रेस उठन जगह पकड़ी पड़वा दे हाल जी दोस्तों ये रेस उठन जगह फारिग थी बाहर अची आन ये वड़ा उठन जिते कार्टून लगल रेस उठन ठीक है दोस्तों जेका शो अचन था पिया रेस उहे हिन साइड खां अचन था पिया गेट आहे मुनवर ही है यूनिक था मुनवर नहीं हाँ मुनवर ही हाँ मुनवर नहीं जी दोस्तों है एंड टाइम रेस आउट अचियान ये रेस आउटन ये रेस आउटन दोस्तों चांदी से रहो ये रेस आउट अचन ओहो कैमरा वारी गाड़ी जी कुटन गाड़ी दी बी आम गाड़ी पास इलाही सारे ठीक है दोस्तों ये माण्हू पकड़ंदा पिया तव्हां ॾिसी रहिया हिते ये हट आहे उहो पकड़े थो पियो ठीकु आहे त सुञाण करे उठ पकड़ींदा पिया जी दोस्तों हे हिन टाइम रेस हराइण वरी ॿियों नंबर ते शो त आयो आहे हिन मथां कार्टून लाहींदा पिया माण्हू हे जेका ॿधा पिया ठीकु आहे दोस्तों ये नंबर लगा फैन हाय हाय لنبدأ هنا مع هذه الانطلاقات وهذه التحديات هنا الصدارة في هذا المسار بينما هناك الدخول بشعاره بتحدياته وابداعاته بهذا المسار الرائع والمسار الجميل. عودتنا الى الصداره عودتنا الى مقدمه هذا الشوط هنا